एक झन नी दिखत, देखत हस। अब मैं ह साला एकदम देरी हो गई के रोटी ल छोड़ के आहां भैया कुकुर ला दे के। यार, ये हुमन है। पूरा घाटा हो गया साला ला। ये अभी एक बेरा है का, तुम्हारा नहीं पता है का नवा नियम के बारे में? हैं? सुबह ला आना है, फोटो खिंचवाना है, ओकर बाद काम करबे, फिर फोटो खिंचवाना है। ये देखे रे फदामा, एक झन नी आ रहिस, अउ ते जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल करत है। त उदे नी सुनत हस, मेठा काय कहत हे? जल्दी आना है, फोटो खिंचवाना है, तब काम लगबे। ए, देख रे लड़की, तो जल्दी चल, जल्दी चल कहत रहेंव नी, अउ देरी करत हस ते। ये दे, नवा नियम आगे कहा, फिर अब सुने लागी ठीक से। फोटो खिंचवाना है, ओकर बाद फिर काम करके फोटो खिंचवाना है, अउ ऊपर घपला नहीं चले कहा, देखे। ये साला क्या है? हाँ जी। चलो, चलो, अब फोटो खिंचवाओ अउ फिर काम में लगो जल्दी से जल्दी। आज पहला दिन है, तब छोड़ देथों। अउ अगर काल से नहीं आहू ना, तो मैं काकरो फोटो नहीं खींचों। इसन पैसा नहीं आही तहां। हाँ, हाँ, चल बे फोटो खींच। इस साले उघरे मुही ल ताव दिखत हे। ले आ भैया, तोरे पहली खींचत यार, एक नंबर बॉडी रखेस। इही मन जनम मन साला कहा पूरा गोदी खनबे तइसे लागत हे। त कइसे बे साला स्टील बॉडी समझ गेस? ये गोदी नहीं बेटा, खून पसीना के बॉडी है। हाँ, ले ले चला, एकदम हाथ नीचे करे खड़ा हो, मैं फोटो खींचत हूँ। चल चल बे, मैं नीचे नहीं करों, साला मोर 2.5 किलो का हाथ ला देखाहूँ। चल सोच बे, इसने खींच। गलत कहिबे अधिकारी मन, यही खनथे गोदी की साला, तभे त मोर में कस के पैसा डालही। वाह रे साले। चल चल बे, नखरा मत कर साले, जल्दी खींच, तब खरहूँ आवे है। ऐसा नहीं खाना साले आज के। हाँ, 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 भी हो गे, हो गे, हो गे, हो गे। चल बे, बने ले हस कि नहीं ले हस? साला अइसन पैसा कटही ना त तुहिल धरहूँ मैं। मैं नहीं जानों यार, करहा कुट कुट ले मारहूँ। ये दद्दा, बने लेवा है ददा। अउ ते गोदी कम कमाबे त कम पैसा ही। चल ठीक है बे, चल जा रे फदामा, जल्दी खिंचवा का। आई चल खींच का। ये त धमेला ल नीचे नहीं कर देवस वो। नहीं, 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 ताना वाला काम नहीं करे कहीं। तेकर ले इसने खींच। हाँ, ले चल, ठीक है। चल, हो गयो। तुम्हारा बुलाए लगी थी मैं। चला भाई, इसने खींच दे साले दोनों झन के। नहीं, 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 एक एक झन के खिंचाते, चल खींच देते इस जगह। चल, हो गए, ठीक है। एक नंबर आया, लेकिन भौजी की फोटो। अबे, अबे, साला तो मोला खींच बे। ए, भुला गे रहे भैया, ले, ले, खींचा थो। चल, हो गए। चलो, काम करो अब सब, जल्दी, जल्दी। इकर काम करा, तलघस ले मैं रील देख लेता हूँ। हाँ यार, रील मजा नहीं है। चल, सीजी पोपट 2.0 को वीडियो देख लेता हूँ, पुराना वाला, पुराना गोदी वाला। ए, भाई तो नवा हो गए है। जब देखे बे काले तोर कहा रहे नहीं, आगे, आगे ही, ये साला सब कोई आगे है, हमन वहाँ पिछुआ है, देखे। तो जल्दी के हम भात ला जल्दी खा रहे ऐसे ही। ए, अतेक सुबह कोन भात रांध रही बे? साला चाय बस ले पियत रहे, तेकर बर वहाँ। अउ ऐसे भी साला कोनो गोदी में काम करथे। ऐसे भी तो मेट अपन आदमी है, साला डरवा लेबो। आन काल से काम में नहीं आन साला ला। मैं जा रे। ओए, ओए। कैसे बे तुहर मन के ही एक बेरा है का बे? साला तुम्हारा पता नहीं है नवा नियम के बारे में। ए, का नियम रे भाई? अबे सब कोई 7 बजे तक फोटो खींच के अपलोड कर देना है, ताकि ओमन गोदी कमा सके, प्रेजेंट है कि, समझ गए? और साला तुमन 8 बजे आस त कोन फोटो खींची बे तुहर मन के, आई ले बता। साला अइसन तुहर गए त आज के तुहर एब्सेंट हो गए। तुमन गोदी कमाओ चाहे मत कमाओ, पैसा निपोर नहीं मिले। ले लेन भाई, कुछ तो जुगाड़ कर यार। हे, हे, तहन कल से एकदम परफेक्ट 7 बजे आबो भैया। कैसे? चल, चल बे, नखरा मत कर साला, निपोर नहीं करे मोर। अउ 8 बजे आओ ना साले हो, एकदम ठसन से। लेन भाई, चाय पानी वाले ले लेबे यार। हाँ, हाँ, ले लेन यार, चाय पानी वाले फोटो खींच दे यार, अपलोड कर दे यार। आज के गोदी कम से कम इसन साला फोकट हो जाही यार, अतका धुराहन ते। चल ठीक है बे, साले हो, घरे भेजवा दो एक ठो क्वार्टर हो। हाँ, हाँ, बिल्कुल। अब कल से जल्दी आओ बे साले हो, इसन में निपोर नहीं करे कल। हाँ, हाँ, बिल्कुल यार। चल आज के कर देथे तुहर। हो गए, चल अब थोड़ा एक कन कमाओ निपोर हो। पोरवाबे नहीं पोरे, अब एक कन बाद फेर फोटो खींच लेबे, का छुट्टी तहाँ। हाँ?